बिछावना हो। होला न फील कुर्ती कैला न ढील रजऊ कहियो न नसल बिछावना हो। काहे खातिर राजा गमना करबल काहे खातिर राजा गमना करबल गोदी में न दिहल खेलावना हो। गोदी में न दिहल खेलावना हो। दुखवा दर्द अपना धनी के न बुझेला काटेला न जानी तू जवानी से न जूझेला। दुखवा दर्द अपना धनी के न बुझेला काटेला न जानी तू जवानी से न जूझेला। जाड़ा में अगहन जइहे खौली दहन जैसे चूल्ही में डाले नहलावना हो। काहे खातिर राजा गमना करबल काहे खातिर राजा गमना करबल गोदी में न दिहल खेलावना हो। अरे गोदी में न दिहल खेलावना हो। डीजे पवन सिंह पिपरा मोबाइल नंबर 8604480254 मोबाइल नंबर 8604480254 होई जाल ठंडा कहल दूधाबा गरम हो। कनिया से अपना कहलू कोई संसरम हो। होई जाला ठंडा कहल दूधाबा गरम हो। कनिया से अपना अरविंद कोई संसरम हो। नाही पूरवला श्रद्धा से जपन उड़ल गर्दा अब या सुका में बहकावना हो। काहे खातिर राजा गमना करवला काहे खातिर सैया गमना करवल गोदी में न दिहल खेलावना हो। हर गोदी में न दिहल खेलावना हो। अब है सब काम धाम छोड़ी अब चली।